PUSPAS URTALIS PRASASTA YOGA गुरुराज ङ्गुपद गुरुराजचन्द्रना परम परमयोग प्रगटावे हृदये शान्त सुधार सिद्धा योज पर्व मनवाणी तन वरते रे शुभ अशुभ दिव भावशस् ने अप्रशस् रे पाप कर्म मा करे प्रवृत्ति विषयादिक ने माटेर अशुभ सदगुरु ने योगे वंदन आधिक करता रे योग क्रिया फल हो वंचक बाब सत्य प्रतिधरकार एक सेठ ने दुकालो रत्न कनक नीरे नखो तलती रे कनक दुकाने खोट आवता रत्न नफामाप ती प्रशस्त प्रवृत्ति योग तणित पुण्य लाभ सम रे योगज पाप कोट पुराय हजी जोते तोरे याुब्या जन तेनि क्षमायाचिजन रे वचन विरो व्याधि खोट नहीं पूरा शेर मन मा वैर दरी हित वचनो वदता वेरन जा शेर वचन विरोध करी काया थी सेवा करो तन थोड़ी रे तो पण हित नहीं साधु शक सो But डुबानोरे ते मननी शुद्धि कर्वा सतपुरुष ने गज जोरे गुरुराज सतपुरुषनि करवा वचन योग वा पर जोरे जीवन बरते नी सेवा मानव काया धर जोरे बंदो पढ़े गुरुराज चंद्रना विषय कशायत जी अंतरदि तत्त्वविचारो रे दया क्षमा निर्ममता मैत्री उदासीनता धारो रे वन्दु दश सोळ अनेक प्रकारे भावी भावना सारी रे सद्गुरु बोधे करोर मनता भवना भावना विसारी ज्यानु अने वैराग्य अभ्यासे रहे स्वरूपे रमतूरे पंदू पड़ गुरु राज जेने हितकारी मन माने तेली रुची नित धरतु मन तल्लीन बनी त्या धरतु ज्ञाननि वाणी वसिहृदये तो वैराग्य जरक शेरे तत्त्वविचार सुधारस पीता तप तपप्रीतिवध शेरे तेजे बहु परनिन्दा कुमार्ग प्रशंसा मर्म वेद जीवाचार शांति प्रेरक वचन योग ने वरतावे जन सा मन दुबे गुरु बोली ते जान वाणी परम गुरु ज्ञानो रे शब्द रूप वचन योग ते परम प्रशस्त प्रमाणो रे चरणादिक अनेक अंग थता जे रो स्वपरहित मा काया योजे ते शुभकाया योगीरे शास्त्राज्ञा अनुसार तु वर्तन् काया, काया थीजे जे खेरे पाप गणा खटकवि जन परमपुण्य पाखेरे

ग्रन्थिविद् करिबाहे दशा तज अन्तर् आत्मत पामिरे परमात्माना योगे योगी थाय त्रिभुवन स्वामी रे आत्माय स योगी प्रणुतजिथाय प्रयोगी अन्ते रे। एम परम पद पामि शोभे सिद्धरूपे लोकान्ते रे प्रशस्तयोग प्रभावे योगी शुभ भावो पाराधे रे शुद्ध भावनि श्रेणी चलता अन्तिम सिद्धि साधे